हेलो हेलो कौन? आप लागो हो हमार नंबर डिलीट कर दली की के छौड़ी। अरे मम्मी के डर से डिलीट मार दिलियो। आप लागो हो हमरा से बात ना करबी की के छौड़ी। नहीं काहे की भेलो काहे ना बात करबी हमरा से के छौड़ी। हमर शादी होए वाला हम ना। शादी हो चाहे बर्बादी हो प्यार करही त बात करे पड़तो नहीं तो ठीक ना होतो। रे हरामी बात कहे तो समझ में नहीं आवे हो। अच्छा के छौड़ी पहले तो बाबू सोना जानू बोले हली अब हरामी बन गलिए ने। आज मिल तो तोरा हम बतावा ही तो एगो बात सुन ले। की बोला ही तू बोल। रखले मोबाइल छोड़ा करबो ने बात रे। अरे छौड़ी तो एक बात सुन ले अगर तो हमर से बात नहीं करबी तो हम चापाकल में कूद के अपन जान दे देबो। हो जतो शादी जेबो सैया के साथ रे। अरे छौड़ी हमर बात सुन ले अगर तोर शादी हमर से ना हो तो हम तोर बने वाला भतार के सब सच सच बता देबो कि तो हमर लवर हखी। ब्लैकमेल करबी की? ब्लैकमेल ना गे छौड़ी ई बात सच है कि तो हमर लवर हखी। ऐसे जोनी करे अपना प्यार के बदनाम रे। अगे छौड़ी तो हमरा से प्यार ना करही तो हम बदनाम ना करबो त की करबो। हमर इज्जत नहीं उछली है सरे मरे। हम इज्जत ना सब कुछ उछाल देबो। हम ना जाने हलियो कि तोर इतना घटिया इरादा हेलो नहीं तो हम तो से प्यार ना करते लियो। हे भगवान अब हे भगवान की करही गे। ऐसे जदी कर भी हमार होते बर्बादी। बर्बादी होबो चाहे कुछ होबो हम ना जानबो। जान जता ससुरा में तो टूट जते शादी। हम तो चाहे हियो कि तोर शादी टूट जाओ और तोर शादी हमर से हो जाओ। कुछ कमी ना हो तो गे हमर से शादी कर ले। दोस्तों अगर आपको हमारा बिल्लू वीडियो पसंद आया हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब एंड घंटी के बेल आइकन को प्रेस जरूर करें और शेयर लाइक कमेंट जरूर करें। थैंक यू।